वाह दीपू भैया आई दिया दिया मारी आदित्य जी और बाद गोलू भाई के बोला लेवे के बाद बिना हमारा कहले हेलो हेलो सुनो ना भैया तू 500 दे बचे 5000 देबो ए चीज के हम कर्जा ना चुका सकिला आज 1000 मिलल हमारा मनोज भैया के तरफ से नरेंद्र चाचा ई मनोज भैया नोटबुक करे ले समझेबो करे ले ई भाई के प्रेम बा हमेशा बनल रही हमने के बीच अपन में लड़ी ले जा झगड़ी ले जा लेकिन एके बात वही एके रहम सिर्फ 1 घंटा खातिर मिलल बा। आइए रितिका दीदी और शिवानी दीदी थोड़ा सा नहीं दोनों आदमी खड़ा हो जाइए। हाँ सब लोग आ जाइए बाकी ओ ए पर ढेर छिटाते चलो तो काटे हम वो देख ले रहने बाकी आई शिवानी दीदी हो बड़ी सुंदर गोलू जी बोले कि कुछ चटक गा दा देते ताइए एक गाना चटक के तरफ चलेंगे आप सब लोग के बीच में फिर वो आएंगे तो फिर उसके बाद नगेंद्र चाचा जी के जो फरमाइश पर वो तरफ हमने चले और कहे के बाद आ जाइए आप एक जल्दी में आओ साफ ही लोग चले ली धरती पीस के हाँ तेजियों में चल जाला धड़पड़ धड़पड़ तो लागे ला लोग चलत त धरती के मस्का चले हाथ दो हो कि तू ही हमर गीत के रवानी हो अखुली किताब के कि तोहरा से सच सच कहिए दिलवानी सुना ना आ तू ही हमार जिंदगानी हो बाकी ई तो ऐसे ही हमारे गीत के भाव रहल एगो भाव देवे के चाहिए इस तरह के बाकी एगो औरत बड़ी सुंदर भाव में का हाल बा ठीक बा नु सब कैमरा भैया लोग के हाल चाल ठीक बा नु एक बार तू लोग बोल दो हां हां तो बड़ी सुंदर भाव में औरत अपना मर्द से फोन पे बतिया करी और कहत तरीके राजा जी ए सैया जी जब से रउआ गवना करा के हई हरियाणा गइल बानी आ एगो घर में लहुरा देवर छोड़ के गइल बानी इतना ही खुरपाती हो कि एकरा रहन से हम तंग हो गइल बानी। अच्छा ना आई तक खइबू का कमाई बना तो हेलो चेक साउंड वाला भैया के कर रहा है चिकर चिकर बाकी आई औरत का तरीका कि जब से तू सैया
गइल हरियाणा आ घोटल घोटात नइखे हमरा से खाना काहे छोड़ गइलो बहरवा बोलमुजी और का हाँ ई हमारा ना आवेला ए खातिर तो शादी बियाह से दूर भागेला कि काहे छोड़ गइलो बहरवा बोलमुजी एगो आगे देवर बैठल बा कैमरा वाला लाइन मारेला देवरवा बोलमुजी लाइन मारेला देवरवा बोलमुजी लाइन मारेला देवरवा बोलमुजी लाइन मारेला देवरवा बोलमुजी जब से तू सैया गइल हरियाणा तू सैया गइल हरियाणा होटल घोटात नइखे हमरा से खाना घोटात नइखे हमरा से खाना जब से तू सैया गइल हरियाणा होटल घोटात नइखे हमरा से खाना काहे छोड़ गइलो बहरवा बोलमुजी कि काहे छोड़ गइलो बहरवा बोलमुजी लाइन मारेला देवरवा बोलमुजी लाइन मारेला देवरवा बोलमुजी मारेला देवरवा बाकी बड़ी सुंदर भाव में औरत अपना मर्द से बात बताओ तरीका का कहतरी है अच्छा रिपीट ए लाइन मारेला देवरवा बोलमुजी लाइन मारेला देवरवा बोलमुजी लाइन मारेला देवरवा बोलमुजी लाइन मारेला देवरवा बोलमुजी भैया मीठा कर देंगे विश्वामित्र राय जी की तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद और पुरस्कार बा बहुत बहुत धन्यवाद रउआ के बाकी बड़ी सुंदर भाव में औरत आगे के बात बताओ तरीका नागेंद्र चाचा जी एक चलावत में भोले जा हो ढाले लगा जल्दी से गाड़ी धके घरे तू आजा घरे तू आजा एक चलावत में ढाले ला पाजा जल्दी से गाड़ी धके घरे तू आजा लागे कि जान मोहे पहुंची राजा नहीं बाकी राजा लुट ली एक दिन जवनिया के माजा लुटली हमरा जबनिया के माजा मीठा मीठा
आगे के भाव बड़े सुंदर औरत लगाओ तरीका हर तरीका जाए नहाए तो खिड़की से झांके खिड़की से झाके हो खिड़की से झाके एक ताके हमारा चलिया पता के चलिया बता दे हो चलिया बता दे जाए नहाए तो खिड़की से झांके एक ताके हमारा चलिया पता के का करबा ए राजा पैसा कमा के करवाए राजा पैसा कमा के बड़े सुंदर भाव आगे सारे लोग झूम रहे हैं कुर्सी पे चढ़ के बड़ा अच्छा लग रहा है मुझे भी मजा आ रहा है जिनको नाचना है दिल खोल कर नाचेंगे नाचो बाकी बड़े सुंदर भाव में औरत बताओ तो ज्यादा मत चौड़ी हो बाकी कह तरीका जाए नहाए तो खिड़की से झांके खिड़की से झाके हो खिड़की से झाके एक ताके हमारा चलिया पता के चलिया बता दे हो चलिया बता दे जाए नहाए तो खिड़की से झांके एक ताके हमारा चलिया पता के जल्दी से गाड़ी धके घर तू आ जा लागी की जान नहीं बची ए राजा राजा की जान नहीं बची है राजा मांगेला चुम्मा अकेला में पाके का करबा ए राजा पैसा कमा के मन पर खाली जहरिया बोलो मन कर खाली जहरिया बोलो मुझे लाइन मारेला देवरवा बोलो मुझे लाइन मारेला देवरवा बोलो मुझे लाइन मारे लागे वरवा वाला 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 मुझे लाइन मारे लागे वरवा बोलो मुझे बहुत बहुत धन्यवाद।